Shakti Khuta. We want Shakti Khuta. हर समाज संगे खिलवाड़ करे वाला तो नहीं सब होशियार। জিয়াপ করে, মরব করে, हिरब करे, जियप करे। अरे जल से जल बिरु लाइन में शक्ति खुटा पड़क पड़ी। मादारीहाट प्रखंड अंतर्गत बीरपड़ा चाय बागान कर ब्यूरो लाइन में सरना धर्म कर पवित्र शक्ति खूटा बनाई कर लागी लगभग 4 महीना पहले ही बीसीडब्ल्यू डिपार्टमेंट बटले टेंडर होवे कर बाद भी पवित्र शक्ति एखन तक तैयार नहीं होवे कर कारण शुभ दिन 27 सितंबर के सरना समाज कर सात अन्य आदिवासी समाज मन जुड़ के मादारीहाट बीडीओ ऑफिस में एगो डेपुटेशन दिले, ताकि जल्द से जल्द काम शुरू हो। जानकारी मिललक कि डेपुटेशन देवे के समय में प्रशासन कर ओर से भीड़ के रोके कर लागी बैरिकेड लगल रहे, लेकिन आक्रोशित भीड़ को बैरिकेड के टूटाई के ऑफिस भीतर प्रवेश कर लें। देखो पूरा रिपोर्ट। We want शक्ति खुटा। जल से जल शक्ति खुटा पड़क पड़ी। 120 दिन में एखनो तक प्रशासन तो काम शुरू नहीं कर, प्रशासन तो जवाब दे। जोहार, जय धर्म, जय आदिवासी। आज हमरे मादरीहाट बिरपा ब्लॉक बीडीओ ऑफिस में गण डेपुटेशन पूरा सरना समाज, आदिवासी समाज एकजुटता हुई के हमरे का जे बीरू लाइन आईसीडीएस ग्राउंड में जे पवित्र सरना शक्ति खूटा बानी, सेकर लगिन हमने डेपुटेशन देख लेके आए। बहुत दुख कर बात जे आदिवासी समाज कर लगिन कोनो भी चीज होएला, से कर लगिन हमने के रास्ता में उतर के डेपुटेशन दे लगे। इससे पहले हमरे 13 तारीख बीडीओ के ज्ञापन दी रही, लेकिन बीडीओ साहब आज तो लोग कोनो नहीं करलक। से कर लगिन आज मजबूरन हमरे पूरा आदिवासी समाज एकजुटता होई के बीडीओ ऑफिस में जाके डेपुटेशन दी। अगर इससे हम इनकर सुराहा नहीं मिली, तो हमरे आगामी दिन में डीएम ऑफिस जाके हमरे डेपुटेशन देख लगिन मजबूर हो जा। पर अब तो अनिर्दिष्ट काल कर जानी लगिन हमरे वहाँ बैठले रह। जब तक हमरे कर काम नहीं बनी, तब तक हम इनकर ये आंदोलन लगातार चलते रही। हमरे पारब तो रास्ता भी जाम कर सकिले। हमरे प्रशासन से यह आग्रह है जे जल्दी से जल्दी जे शक्ति खूटा बनाए कर लेकिन जे सरकार प्रोजेक्ट पास करे है, हमरे कर कहना का है, जे पिन पॉइंट में बाइन है, बिरू लाइन कर आईसीडीएस ग्राउंड में जे पिन पॉइंट है, सेकर में ही शक्ति खूटा बानी होले हमरे खुशी है। हुए काम हो, शांति श्रृंखला भावे काम हो, हमरे यह आशा करब। हमार प्रशासन से हमरे यह आग्रह करें, लेकिन यहाँ हम इनसे कहीं ना कहीं आदिवासी समाज से गुमराह कराल जाते। आज बीडीओ ऑफिस से एक जान भी या डीएम ऑफिस से एक जान भी इंक्वायरी करे कर लगी आज बीरू लाइन कर आईसीडीएस ग्राउंड में निकल आए, काले निकल आए, हमरे के प्रशासन से जाने के चाहिए। आज देखल जाते जोन जगह पिन पॉइंट नखे, जे रिवर बेड है, नदी गढ़ा में बनाई खो जाते है। आज नदी गढ़ा में बनावल हमरे कर जे बेटी बहन मना है, उन किस तरह से वजन पूजा करेंगे? आज जंगल झोल में देखे जाला, बगान में किस तरह से बाघ कर उत्पत्ति, कोनो छुआ के ली जाई हले के रिक्स ली। हुआ देखल जाएला हमरे कर बहन मन पूजा करे जावे तो हुआ रेप हुई, छेड़खानी हुई, फिर हमरे के रोड जाम करे पड़े। किस तरह का विचार है? आज हमरे देखे सके साफ सुथर जगह में हमरे कर हुआ जगह मिला थे, फिर भी प्रशासन यहाँ हमने से आदिवासी समाज से खिलवाड़ करा थे। हमरे यही आग्रह करब, जल्दी से जल्दी ये जे शक्ति खूटा है, ओके बीरू लाइन कर मैदान में जल्दी से जल्दी बने, यही हमरे आग्रह करीले। नहीं तो हमरे कर आंदोलन तेज रफ्तार चलते रही। जब तो लोग नहीं बनी, तब तो लोग हम इनकर आंदोलन चलते रही। मोर नाम सुशील उरांव, मैं वेस्ट बंगाल का सरना अगुआ। जोहार। त्योहारों के इस मौके पर दुर्गा स्टोर में आपका स्वागत है। यहाँ आपको मिलेंगे नवीनतम फैशन और पारंपरिक अंदाज में सबसे सुंदर और आकर्षक कपड़े। हमारे पास है साड़ी, सलवार सूट, लहंगा, कुर्ती और बहुत कुछ, जो आपके त्योहार को बनाएंगे और भी खास। उच्च गुणवत्ता, आकर्षक डिजाइन और सभी आकारों में उपलब्ध अनोखे परिधान और इस त्योहार पर विशेष छूट का लाभ उठाइए। तो आइए दुर्गा स्टोर, नागरकटा टेलीफोन एक्सचेंज के सामने और चुने अपने लिए सबसे खूबसूरत कपड़े। हम आपकी सेवा के लिए हमेशा तैयार हैं।